ईदूं बि असां ईदुनि जा कपिड़ा असां कोन वरिता आहिनि। अस्सलाम वालेकुम, मुंहिंजो नालो मोहम्मद आज़म सोडरा आहे। हिकिड़ो डिसेबल माण्हू आहियां ऐं तक़रीबन मुंहिंजा 10-12 साल थिया आहिनि। मां टीचिंग में पढ़ायो आहे ॿारनि खे ऐं उन सां गॾु असां अलाए केतिरी NGO बि खोलियोसीं जीअं ग़रीबनि मिस्किननि खे फ्री में तालीम ॾिनीसीं। हाणे पढ़ाए ॾाढा थकिजी पिया आहियूं ऐं उन सां गॾु PhD GST ॿिन्ही में क्वालीफाई कयो। यार BST जो ऑर्डर मिले उहो बि कोन थो मिले। हाणे ॾाढा परेशान वेठा हुआ असां ऐं ACF में सिंध जो एजुकेशन में फाउंडेशन में मां पढ़ाईंदो हुउसि। उन ऑपरेटर मूंखे पाण कढी छॾियो त असां ॿियो खणंदासीं। IBM में PhD ऐं GST में केतिरो मार्क आहिनि? सर IBM में मुंहिंजो तक़रीबन 52 मार्क्स आहिनि, PhD में GST में 38 मार्कूं। असांखे जॾहिं त माज़ूरनि खे 33 मार्कुनि ते सिलेक्ट कयो वियो आहे। हाणे सभिनी तालकनि खे ॾिनो वियो आहे, असां माज़ूरनि खे अलाए छो रहायो वियो आहे। सो महिरबानी करे असांखे सेक्रेटरी साहब खे असां अर्ज़ु था कयूं त महिरबानी करे जेतिरो जल्द थी सघे असांखे माना ऑर्डर ॾिना वञे, असां जीअं माना मायूसी खां असां तंगदिस्ती खां ख़तमु थी सघूं। महिरबानी करे। तव्हां कहिड़ो कमकार कंदा आहियो? सर कमु बसि प्राइवेट स्कूल में पढ़ाईंदा आहियूं जिते 6,000 रुपया महीना। 6,000 में घर त कोन थो हले न सर। सिंध एजुकेशन फाउंडेशन में 11,500 मिलंदा त उन में ऑपरेटर कढी छॾियो। तव्हां ॿियनि पास थिया उन करे असां ॿियो खणंदासीं। तव्हांजी शादी थियल आहे? सर बिल्कुलु शादी थियल नंढड़ो बि आहे, उन सां गॾु अम्मी बि आहे, मुंहिंजी कुराड़ी आहे वीचारी ऐं ॿियो को मुंहिंजो कमाइण वारो बि कोन्हे। मां आख़िरी इहो ई आहियां, माज़ूर आहियां जेको माना कमाए नथो सघां। तव्हांजो मुतालबो छा आहे? सर मुतालबो इहो आहे त महिरबानी करे यार जेतिरो जल्द थी सघे असांजे ऑर्डर ॾिना वञे त जीअं असांजी तंदुरुस्ती ख़तमु थी थिए। घरनि में चूल्हो कोन थो जले, छा कयूं यार, बेरोज़गार वेठा आहियूं घर में। ईदूं बि आहिनि, असां ईदुनि जा कपिड़ा बि असां कोन वरिता आहिनि। इंतहाई हिकु त ॾाढी ख़ुशी थी त सिंध जो नौजवान ज़िले कंबर शहदाद कोट तालके वारनि जे ॻोठु फैज़ मोहम्मद सोढर जो नौजवान मोहम्मद आज़म सोढर पंहिंजी महिनत लगन सां पंहिंजे कम खे जारी रखे थो। ज़िंदगी जो हिन कठिन दौर में बि गुज़र सफ़र करण लाइ मुफ़सल तयारु ऐं जाकोड़ी में पंहिंजो वक़्तु गुज़ारे थो। जॾहिं त ताज़ो PhD ऐं GST में जेका सो माज़ूर कोटा वारी पॉलिसी तहत यानी कि 33 मार्कनि ते पास करे ऑफर ऑर्डर ॾियण वारी पॉलिसी तहत हिन एजुकेशन खाते खां ऐं सरदार शाह खां ऐं सिंध हुकूमत खां इहो मुतालबो कयो त मूं समेत जेके बि माज़ूर आहिनि उनखे जेके सो ऑफर ऑर्डर ॾिना वञनि त जीअं हू ज़िंदगी जो बक़ाया गुज़र सफ़र पंहिंजो जारी रखनि ऐं जॾहिं त तालीम जे निज़ाम लाइ जदोजहद कनि।